संगवारी हो, सब्सक्राइब करो छत्तीसगढ़िया ला सट ले अउ दबाओ ये घंटा ला फट ले, ताकि आप ला मिले वीडियो झट ले। मैं रमन सिंह ला बहुत मानथंव और ओकर जाने के दुख में मैं 5 मिनट के मौन धारण करना चाहूँ। नवा छत्तीसगढ़ गढ़बो। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ में क्लियर हो गे कि अब आवत हे कांग्रेस के सरकार, अउ अभी कांग्रेस के सरकार हे तो युवा मन ला हमर छत्तीसगढ़ के का का उम्मीद हेबे, ओकर मन के का का सोच हे नवा सरकार ला लेके। मैं आज हमर यहाँ तिल्दा के कॉलेज के छात्र मन से पूछत हंव। तो भाई, कैसे लगत हे कांग्रेस के सरकार बनिस तो? ठीक लगत हे, काहे कि नया विकास के दौर चलत हे। नया विकास के दौर चलत हे। अउ तुमन ला का लगथे? मतलब लाना रहिस ना कांग्रेस ला, बहुत 15 साल से भाजपा चल गया, कुछ नया। अच्छा, कुछ नवा। लगभग 15 साल के बहुत लंबा समय हो गे रहिस हे छत्तीसगढ़ में भाजपा सरकार ला। तो लगत हे जनता परिवर्तन चाहत हे। अच्छा। युवा भी परिवर्तन चाहत हे और किसान, मजदूर, ये सब मन के मुद्दा हे। ओला भाजपा में, मतलब भाजपा वो कसौटी में खरा नहीं उतर पाइस हे। अच्छा। कांग्रेस के सरकार बन गे तो किसान मन ला कुछ धान बेचे में फायदा महसूस होवत हे? महसूस होवत हे। अच्छा, ठीक। तोला का महसूस होवत हे? मैं सुने हंव कि राहुल गांधी कुछ मशीन वशीन बनाए हे, आलू डालो, सोना निकालो, और मैं बहुत गरीब आदमी हूँ भाई साहब, तो I humble request to Rahul Gandhi कि कम से कम मेरे यहाँ 2 किलो सोना पहुँचा दे। सोना कार पहुँचाही यार? अरे यार, क्या है, गरीब आदमी भैया, और अब तो किसान आदमी सरकार किस लिए होता है? हाँ। गरीबों के लिए होता है, और हम हैं गरीब आदमी। हाँ, हाँ। तो रिक्वेस्ट कर रहे हैं राहुल गांधी से, ऐसा हो जाए। वो मशीन बनाही ना यार। तो मशीन जल्दी जल्दी लॉन्च करे। अच्छा। हमारे शहर में पहुंचा दे। तब तो धान के खेती करत होबे किसनहा आदमी। हाँ, तो धान में क्या कोई फायदा रहता है? कुछ नहीं है भाई। हाँ, तो आलू उगाबे तब ना ओला कन्वर्ट करबे। आलू उगा है ना मेरे यहाँ, दो बोरी सड़ रहा है अभी भी। अच्छा, रखेच पहिली ले स्टॉक में। मेरे को पता था राहुल गांधी जीतेंगे, इसलिए मैं रखा हूँ। हारे के कारण का है भाजपा? जैसे हो सकथे तो आउटसोर्सिंग बहुत ज़्यादा हुआ है छत्तीसगढ़ में। अच्छा, मतलब बाहर से लाके यहाँ नौकरी। छोटे छोटे प्लांट में भी रहा है, छोटे से लेके बड़े प्लांट में बहुत ज़्यादा आउटसोर्सिंग हुआ है, बाहर के मन आए हे। छत्तीसगढ़ के युवा मन ला काबिलियत होए के बावजूद भी नौकरी नहीं मिल पाती, जैसे आप ही मन ला ले लो, तो आप मन भी बेरोजगार हैं। बेरोजगार की श्रेणी में हो आप मन भी। तो किसान मन के जिन धान के हे वो सही लागत नहीं मिल पाते। अरे कहाँ देबे रे भैया, वो तो मोबाइल वाला बांटे रहिस, गर्लफ्रेंड थोड़े बांटे रहिस हे, जेमा ओला वोट देबे। ऊपर से अपन फोटो वॉलपेपर में डाल दे रहिस हे, हटत घलो नहीं रहिस साले, रात बिकाल के देखते दिमाग खराब हो जात रहिस। अरे यार, आजकल तो जानथस पबजी के जमाना है, गेम सबसे ज़्यादा पसंद है, गेम और गर्लफ्रेंड। अच्छा। ठीक है। हाँ। गेम खेलना बहुत पसंद है लड़का मन ला, और अभी पबजी के क्रेज हवय। हाँ, हाँ। तो मैं पबजी के बहुत शौकीन। हाँ। मैं अपन सैमसंग मोबाइल में पबजी खेलांव। हाँ। लेकिन जब मैं वो वाला मोबाइल में, गवर्नमेंट सरकारी मोबाइल में पबजी इंस्टॉल करें तो साले चलबे नहीं करे। अच्छा। एक तो स्पेस प्रॉब्लम। अच्छा। व्हाट्सएप ढंग से नहीं चला, पूरा हैंग हो जाथे। हाँ, हाँ, हाँ। तो मतलब गर्लफ्रेंड से भी चैट नहीं कर पात होबे बार बार? अरे भाई, फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट नहीं कर पात हूँ। अच्छा, काकर? अब बताए वाला बात यार है यार। अच्छा, टूरी मन के। हाँ? तुहिच ला आथे यार, हमला नहीं आवे। 15-17 जन आवे यार, ज़्यादा आवे नहीं किसी करे। विद्यार्थी मन के पढ़ाई में थोड़ा ध्यान नहीं दिस हे। तो वही आग पढ़ाना रहिस हे। और मतलब दरुहा मन के लिए दरुहा पार्टी खोलिस हे। भाई, छत्तीसगढ़ में नवा नवा जो सरकार बनत दिखत हे हमन ला कांग्रेस के, और तो ओकर बारे में का बोलना चाहू? मोला ऐसे उम्मीद है कि ए बार सरकार हमला रोजगार बंटवा दे। हाँ, हाँ। ताकि ककरो घर जान लड़की बर त हमला कम से कम काम करथे, इसे करके लड़की बने से मिल जाए। मतलब भाई के संग बिहाव करे के। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। तो कैसना लड़की चाहिए? जेन मोला ज्यादा पसंद करे, लाइक करे। अच्छा, तो तोला पटाय ल पड़ही। वो तो है ना यार, टेंशन नहीं, पटही। तब पटही तो भगा के ले आबे न पगला। अरे है, नौकरी का जरूरत है? ताकि सास ससुर मन घलो माने ना भाई। अच्छा, अच्छा, मतलब फ्यूचर प्लानिंग के सास ससुर मन मारे मत, मान ले। ठीक, ठीक, ठीक। तोर का उम्मीद है भाई? मोर तो वही उम्मीद है कि मोर यहाँ कम से कम 2 किलो सोना पहुँचा दिया जाए। अरे, तो सोने से अटके हच मोर भाई। हाँ, आगे एज अ स्टूडेंट का है? स्टूडेंट के तौर पे का है, आजकल के लड़का मन पढ़ाई वढ़ाई में ज़्यादा ध्यान देवे नहीं करे। हाँ, हाँ। तो थोड़ा चीटिंग ला एक लीगल रूप में कर देतिस तो बन जातिस, कहत रहे। अच्छा, अच्छा, मतलब कैसे चीटिंग? बगल वाले के देखबे कि कॉपी लेके बैठबे कि गाइड लेके 100 बैठबे? नंबर के पेपर, 50 नंबर अपन देख के लिख सकत हन, बाकी 50 नंबर ऐसे मत, ऐसे नहीं। 50 नंबर लीगल होना चाहिए। वैसे मैं तोर नाम ला ना छत्तीसगढ़ के सबसे जुझारू छात्र के रूप में रखूं। ये बात। आप मन के लिए आंदोलन भी किए जाए कि भाई बहुत जबरदस्त आवाज उठाए हमर मन के लिए करके। हाँ। सपोर्ट भी बहुत मिलही। सपोर्ट भी बहुत, तो छात्र नेता के गुण दिखत मोला तोर में। छत्तीसगढ़ में जेन हे, एजुकेशन की जो लेवल हे, हाँ, हाँ। बहुत गिर चुके हे। हाँ, हाँ। जैसे 8वीं तक के लइका मन ला पास करे थे, 8वीं तक के लइका मन ला तब आलसी बना देबे, हाँ। वो पढ़बे नहीं करी वो। वो तो शायद बंद हो चुकी हो योजना। नहीं, अभी तक नहीं हुए, अभी भी चलते हैं वो। हाँ, हाँ। तो अब 9वीं में जाके वो लइका आलसी है, पढ़े का आदत ही नहीं है। हाँ। तो वो 9वीं में जाके तो अटकबे करी। और एकर से प्रॉपर मिल नहीं पाया, वो एकर बहुत बड़ा आउटसोर्सिंग के कारण हो जाते। एक तरफ से ये साजिश टाइप के हो गए कि छत्तीसगढ़ के तो लइका मन पढ़े नहीं सकते, तो फिर बाहर से ही योग्यता वाले मन ला यहाँ ला के नौकरी देवत हे। हमर मन के लिए अच्छे विकास करे, अच्छा पढ़ाई लिखाई, टीचर तो है नहीं हमर कॉलेज में, टीचर भेजे थोड़ा कम से कम, लफाड़ू जी से भी मत लफाड़ू जी बस। तो अउ कॉलेज में अउ का का कराना चाहिए आप मन के हिसाब से? का का अच्छा अच्छा करना चाहिए? लॉ कुछ खोलना चाहिए अच्छा। लॉ तो पूरा छत्तीसगढ़ में करही ना। तो ये खोल दे, कितना आ रहा है? कुछ अलग से मतलब वकील बनना। ठीक है, मैं मर्डर करूँ, तहीं केस लड़ देना। हाँ, हाँ, हाँ। तो तुहर मन के हिसाब से कांग्रेस की तरफ से कोन ला मुख्यमंत्री बनना चाहिए? अब हमर मन के हिसाब से तो कांग्रेस में भूपेश बघेल ला बनना चाहिए, काबर कि वो हमर समाज के, ताकि हमर मन के ज्यादा ध्यान देवय वो ह। वाह, तब नेता चुनत हच कि भांटा चुनत हच? अरे हमर भाई। समाज के होना चाहिए। तो कोनो अपने ला देखथे ना, दूसर ला नहीं देखय। अच्छा, ठीक। तोर हिसाब से कोन ला बनना चाहिए भाई? मोर हिसाब से टीएस बाबा एकदम परफेक्ट है। काबर टीएस बाबा, काबर? राजा आदमी यार, ते जानत नहीं यार। नहीं जानत ना यार, वो तो राजा आदमी। राजा आदमी, राजा आदमी नहीं बैठाना चाहिए कुर्सी में। अजीत जोगी। अजीत जोगी? योगी रे, जोगी बोल। अभी रेस में तो है, ऐसे कुछ बोलना नहीं चाहिए, कारण कि कांग्रेस वाले मन भी शर्मात अभी बोले में। तो चाहते बोले थे थोड़ी कांग्रेस के। हाँ ना, ऐसे भूपेश बघेल जी ला होना चाहिए, जिन हिसाब से ओकर नेतृत्व में इतना बड़े से भी आंकड़ा पाए कांग्रेस ह, वो हिसाब से भूपेश बघेल ला, वो ताम्रध्वज साहू भी कोई बेकार ऑप्शन नहीं है, ये मन भी। हर साल जैसे भाजपा जीता है, तो कांग्रेस वाले मन कैसे कहा है, ईवीएम सेटिंग है, हाँ। ईवीएम सेटिंग है, तो ये दरी का बोलू अब? इधर ही लगते, अब कांग्रेस वाले मन ला पूछना चाहिए, तुमन जाके सेटिंग करे रहे हो का ईवीएम ला? अच्छा, वो तो पहरा देवत रहिस हे बार। वही तो लगत हे, इतनी सामने में पहरा देवत हे, पता चला तो पीछू खिड़की ले घुस के ईवीएम में कोई छेड़खानी करत हे। मतलब छत्तीसगढ़ में ऐसी पहली बार होए कांग्रेस बर कि इतना ज़्यादा बहुमत इसे रुझान में दिखत हे, ये पात हे तो थोड़ा गड़बड़ के शक भाजपा वाले मन ला, अब भाजपा वाले मन के पारी है कि वो मन ला बोला कि ईवीएम ला तुमन हैक करे रहे हो, का करे? तुम्हार पारी है हाँ। करके। अच्छा, अच्छा। एकर से ये सिद्ध हो गए कि हम भाजपा वो आरोप से बरी हो गए। अच्छा, मतलब छूट गए। हाँ। ठीक, ठीक, ठीक। तोर भाई? मैं तो भाई सेटिंग के मतलब एक ही जानता हूँ, वो वाला सेटिंग ला तो मैं जानबे नहीं करूँ भाई। चल, ठीक है भाई। मैं सरकार से, नवा सरकार से ना तोर लिए विशेष करके भाई बर ना एक योजना निकाल दो, गर्लफ्रेंड योजना। ठीक है, और ओकर लिए बकायदा बॉयफ्रेंड भत्ता योजना भी दे दो, ताकि बेचारा मन थोड़ा वो सेटिंग करे हुई तभी नहीं बोला है सर। अच्छा, ओमन सेटिंग करी थे कि जीता थे। काबर बोले, जीत गए तो काबर तब एक तरफा जीता थे ना। हाँ। वो सब शिकायत करे थे, वो मन फंसा लिस ना, एटीएम मशीन, वो जैसे वोट डाले भाई। कांग्रेस वाले कोनो देख ली तो तोला सीधा धर के लेगी। और मत बोल, कुछ भी बोलो, ओकर विचार तो ना है ना। स्वतंत्र है ना, सरकार बोले स्वतंत्र हो, बोलते तो स्वतंत्र हो, विचार नहीं बता सकते कोई भी ना। बात तो सही। राहुल गांधी जी के नाम सुने हो? हाँसत का है? सुने हो ना, तो फिर ही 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 हाँस देले, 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 ही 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 हाँस देले। अभी थोड़ा मैं जोक नहीं सुना यार। हाँ। जेन आदमी ला आलू से हीरा बन जाही बोलथे, कहाँ पर आलू से हीरा? आलू से सोना बन जाही बोलथे, तो का पता हीरा भी बना ले पत्थर से। अच्छा, मतलब सरकार बने के बाद हाँ। हीरा निकाली। हाँ, हीरा तो सब घर में मशीन आ जाही तो का मतलब वो तो तो काम करे जरूरत नहीं पड़ी ना, बेरोजगारी हटाना है। थोड़ा अभी वो लंबा समय लगही ओला तय करे में। पीएम के सपना देखत हे, वैसे सपना देखना चाहिए, अच्छा बात है, लेकिन इतना ज़्यादा कॉन्फिडेंस नहीं होना चाहिए, बहुत से सुधार लाए की जरूरत है ओमा। तो वैसे हमार कॉमेडी करे में कमी नहीं है, कपिल शर्मा शो ले भी पीछे छोड़ दे वो तो। अच्छा, तो ओकर ले आगे है। हाँ, ओकर से आगे हो। अच्छा, ते का ठो कोई जोक ओकर? हाँ, कर। नहीं, नहीं, कॉपीराइट के ऑप्शन हो जाही। नहीं, नहीं हो, नहीं हो। नहीं, मोला जोक याद नहीं है। अच्छा। अच्छा, तो का लगथे आप मन ला कि आप मन ला वो मशीन मिलने वाला है, जेन आलू से सोना कन्वर्ट करही? अरे, जब आलू से सोना कन्वर्ट करही ना, तभे ओला प्रधानमंत्री बनाबो, ऐसे नहीं बनाओ। अच्छा, मतलब रोक के रखे। तब तक रोक के रखे रहिबो, जब तक बताही नहीं, तब तक ओला नहीं बनाओ। अच्छा। और मतलब ऐसे है कि जब तक नरेंद्र मोदी जी 15 लाख नहीं दे, ओला जावन नहीं दे। हाँ, ओला जावन नहीं दे, 15 लाख नहीं, 20 लाख लेबो ओकर करा अभी। ऐसे करके। ठीक, ठीक। तो हमर जो राज्य में 15 साल से जो सरकार राज करत रहिस हे रमन सिंह जी के नेतृत्व में, वो आज इतना खतरनाक तरीका से हार गे, तो ओकर लिए आप मन का बोलना चाहू? मैं ये बोलना चाहत रहे हूँ कि रमन सिंह से हमन ला उतना फायदा नहीं होए, लेकिन प्रधानमंत्री मोदी जी से हमन ला बहुत कुछ मिले है, मगर युवा मन ला ऐसे कुछ भी जॉब वॉब नहीं मिले, जेकर से वो अपन जिंदगी अच्छा चला सके। और मोदी जी के कुछ कुछ कार्यक्रम बहुत अच्छा है, तो साथ ही साथ कोई भी सरकार बने, ओला आगे ले जाए। और रमन सिंह से कोई फायदा नहीं है हमन ला, ऐसे ओकर सरकार बनिस हे अभी तक के, तो रमन सिंह से कोई हमन ला विशेष फायदा नहीं है। अच्छा, तो 15 लाख दे दिस का नरेंद्र मोदी जी के? अरे, ओकर से ये फायदा होए कि ब्लैक मनी मन बाहर निकले है। अच्छा। तो ऐसे तोर कतेक निकलिस? मोर तो ऐसे नहीं निकले, काबर गरीब आदमी मन घर ब्लैक मनी नहीं मिले जाए। व्हाइटे मनी। व्हाइटे रहिथे। व्हाइटे मनी नहीं है। ठीक। छत्तीसगढ़ में 15 साल से राज करत रहिस हे। हाँ। एमपी में भी शिवराज सिंह चौहान जी अच्छा कार्य प्रदर्शन करिस। ओकर वहाँ भी 15 साल से राज रहिस हे। तो और मैं रमन सिंह ला बहुत मानता हूँ और ओकर जाने के दुख में मैं 5 मिनट के मौन धारण करना चाहूँ। कांग्रेस से अजीत जोगी जी अलग होके नवा पार्टी बनाइस हे। और वैसे हमर क्षेत्र में भी प्रमोद शर्मा जी आवत हे, दिखत हमन ला, क्लियर दिखत हे। तो ओकर बारे में का बोलना चाहू? जैसे अलग होए रहिस हे जोगी जी ह, तो लगे रहिस हे कि कांग्रेस के वोट ला काट दिही ऐसे करके। और रुझान आज भी पहली सोचत रहेन कि किंग मेकर की भूमिका में रही जोगी सरकार ह, तो वैसे अभी नजर नहीं आते, जिन हिसाब से आंकड़ा आवत हे, टीवी वीवी के माध्यम से पता चलत हे, तो उतना ज़्यादा नुकसान नहीं होए, बल्कि फायदा होए लगथे मोला जोगी के अलग होए से। अच्छा, तो आप मन ला का लगथे, अगर वो कांग्रेस में रहितिस तो हाँ, शायद मुख्यमंत्री बन सकत रहिस हे? नहीं, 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 मोला नहीं लगत हे। कांग्रेस में अगर रहितिस तो शायद हो सकथे जीते के नौबत ही नहीं आतिस इतना। तो लोकसभा में का लगथे आप मन के हिसाब से कोन ला वोट देना चाहिए? मोदी जी वोट पक्का है कर मन के? सच्ची में, वो तो पक्का है। चलो फिर धन्यवाद आप मन के। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया।